मेहरारू जाके कहतिया कैसे कैसे अरे भाव में आ जाए भाव में अरे भाव में भव जाई भाव में हाँ देख ली बाबा देख ले बाबा भाव करी ले लेकिन यहाँ का मऊगाई का भाव करी ले हम औरत है तो चुनरी ओढ़ के भाव करी ले आई मर्द हो के मऊगाई वाला भाव करी ले अरे वो लोग ना हो तो जाके देख ले हम आ जा बा देख ले के तुरंत मुखिया प्रत्याशी प्रभावती देवी की तरफ से 500 रुपए का आशीर्वाद आई हम यह कहो कि झंडा लहरत रहो आवे ना समय में रौरा विधायक बनी हमारे तरफ से यह भगवान से प्रतीक्षा रही कैसे कहे के बा कैसे है चुनरी के बड़ी काम बा कैसे कैसे बा अच्छा ई को रहो ना मुंह उठा के देखी ना माने चिन्हवाओ तर गया माने ओइ में के होई ना रौवा तो मोछ ना रखे तो मोछ ढापत काहे बानी सामने दिखाई के हम मोछ ना रखिले ए हमनी के परिवार में मोछ रहेला रौरा मोछ बिना निर्मोछिया मर नहीं रौरा साफ चिन्हवा दिया कि हम मौगे हैं आप देखी ना है ब्याजी अब पब्लिक में है ना ताकत रहे ना का पब्लिक के मुंह में है नहीं रहे माने बनी जानो को दल बड़े देखी इंतजार में बाड़ी इंतजार सामने सामने देखिए लोग देखेंगे कि बाबा मोछ नहीं रखते हैं क्यों नहीं रखते आप अरे महाराज जब लइका नानू रहल अरे मेहरारू है का माना कोले बड़ी मलकिनी अच्छा ये बात बा अच्छा ठीक बा कोनो बात नहीं यह चुनरिया ओढ़ के यह सिरजानंद बाबा जी आई स्टेशन पर अरे कहाँ डेरा पड़ेला तारा बाबूजी के पोजरी तो हुक दी हम बाबा का ये धंधा बा हम भले मेहरारू हैं लेकिन सीधा तान कर रहे नहीं हाँ देखिए हम कहेंगे गमछा लगल बनवाई के दरबार में जाए के बाद कहे के बाद जाके कैसे भक्त दरबार में कहता माई से कि बारह है परिंदा आई हो भइले गावना बारह है परिंदा आई हो भइले गावना कहूँ ना भइले माई हो हमारा मेहरारू जान के माई के दरबार में कहता कि माई हमारा एको लड़का ना भई 12 बरिस बरसाती भइले हो गई का है कि सुन ले कि माई राम महिमा महान हो दिन दुखियन का मैया रखली दया दिन दुखियन पर माई रखे नहीं ध्यान माई रवा उ देवता है कि रवा दरबार में बाजिन आवेले बेटा खेलावो जाले माई रवा दरबार में निर्धन आवेला धन लेके जाला माई रवा उ देवता है सुनी ले कि माई राम महिमा महान हो दिन दुखियन पर मैया
न लगा दे तो ललका फेंक दे हां कि सहल न जाला माई हो गाँव भर के कना सहल न जाला माई हो गाँव भर के कना कहू न भइले माई हो कहू न भइले माई हो गोदी में लाल नवा कहू न भइले माई हो गोदी में लाल नवा नलवैया से पर्सनल ठगदाई भरत सिंह की तरफ से हजारों हजार का आशीर्वाद आई ये माई के भजन पर खुश होके चित्रंजन यादव जी मोहनी निवासी ये माई के भजन पर खुश होके हजारों हजार का आशीर्वाद दिले बनी एगो कलाकार के गौला पे एगो कलाकार के पैसा मिलेला सीना गज भर के रहला भैया माई के दरबार में जाके भक्त कहत रहे का कहता है कैसे कहता री कि ए माई आए बेटी हमरो के माई तू माई बनाई दो ना तो बधिनियन के नैया छोड़ा मनोज सिंह पेट्रोल पंप भाभी टैक्स प्रत्याशी बनी भाभी भाभी हजारों हजार का आशीर्वाद हमारे भैया दिले बनी शुभकामना के प्रतीक्षा रही जे कहिया भैया के बड़ा झंडा लहरी हमरो के माई तू माई बनाई दो ना तो बधिनिया के नैया छोड़ा और कैसे कहतरी कि हो लहु जनवा माई हो सुकवा सोहमरा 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 कहू न भइले माई हो कहू न भइले माई हो गोदी में लाल कहू न भइले माई हो गोदी में लाल नमवा यहाँ के